तब्दीली सरकार जी तब्दीली अवाम जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। मुल्क में वधंदड़ महांगाई, बेरोज़गारी, बदअमनी जे ख़िलाफ़ जमियत उलमा इस्लाम तरफ़ां 2 नवंबर अंगारे ते जामिया इस्लामिया खां जिनाह बाग लाड़काणे ताईं जमियत उलमा इस्लाम सूबे सिंध जे जनरल सेक्रेटरी मौलाना राशिद महमूद सूमरो जी अॻवानी में एहतिजाजी मार्च कयो वेंदो। उन सिलसिले में जमियत उलमा इस्लाम लाड़काणे जे जनरल सेक्रेटरी मोहब्बत अली खोड़ो सिंध न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त इंशा अल्लाह ताला उन रैलीअ जे ज़रिए असीं मुतालबो कंदासीं त सभ खां पहिरियां त मौजूदा सिलेक्टेड वज़ीर आज़म ऐं उन जी काबीना याने सॼी फेडरल गवर्नमेंट मुस्तफ़ी थी वञे ऐं मुल्क जे अंदरि फौरी तौर ते नयूं चूंडियूं कराए अवाम जी नुमाइंदा हुकूमत जे हवाले इक़्तिदार कयो वञे ऐं मुल्क जे अंदरि जेका लाक़ानूनियत आहे, जेका महांगाई आहे, जेका बेरोज़गारी आहे, जेका रोज़ बरोज़ वधे पई, शयुनि जे अघनि जे हवाले सां ॾिसो त का तरतीब ई कोन्हे का। पेट्रोल महांगो, बिजली महांगी, गैस महांगी, दवाऊं महांगियूं, अटो महांगो। जेकॾहिं असां नज़र कयूं था पंहिंजो असांजे सिंध जो ख़ासि करे दारोमदार ज़रात ते आहे, या पंजाब जे बि जेको दारोमदार आहे उहो बि ज़रात ते आहे। अहिड़े तरीक़े सां जेके पंहिंजो केपी ऐं बलूचिस्तान आहिनि उन्हनि में बि काफ़ी पंहिंजो क़दुरु ज़रात ते ई दारोमदार आहे। सो उन हवाले सां जेकॾहिं ॾिसंदव त हुकूमती जेके पॉलिसियूं आहिनि हारियुनि जे हवाले सां, आबादगारनि जे हवाले सां, उहे बि हारी ऐं आबादगार दुश्मन पॉलिसियूं आहिनि। यूरिया भाण ॾिसो त केॾो महांगो लॻो पियो आहे ऐं जेके पंहिंजो ॿिज केॾा महांगा लॻा पिया आहिनि ऐं जेका ज़रई दवाऊं आहिनि, ज़हर आहे जेको, उहो केॾो महांगो लॻो पियो आहे। जा जेके ज़िंक्स आहिनि, अहिड़े क़िस्म जूं न्यूट्रिशन्स आहिनि पंहिंजो ज़रात जे हवाले सां, उहे केतिरियूं महांगियूं लॻियूं पिया आहिनि। ऐं अन्न जो रेट तव्हां ॾिसो त मुंहिंजे ख़्याल में त इहो हिकिड़ो हारियुनि जो सिर्फ़ु न बल्कि सिंध जे अवाम जो माशी क़त्लेआम आहे, जंहिं ते वधीक देरि ताईं ख़ामोशी हिकिड़ी मुजरमाना गफ़लत तसवुरु थींदी। ऐं असीं इंशा अल्लाह ताला इहो अज़म कयो आहे। अवां पाण बख़ूबी इन शइ खे ॼाणो था त पूरे मुल्क जे अंदरि एहतजाज शुरू थी चुको आहे, कॾहिं किथे गुज़िरियल ॾियारे कराची में तव्हां ॾिठो त एॾो लखें माण्हुनि जो हिकिड़ो महांगाई मार्च थियो, जंहिंमें PDM जी लीडरशिप बि शिरकत कई, पर कराची जे शहरनि वॉलंटियरली शिरकत कई ऐं उन्हनि पंहिंजी दर्द दांह रखी ऐं उनजी आहो बुका जेका आहे उहा अवां उन वक़्तु ॿुधी रहिया हूंदा त केतिरो माण्हू उन खां बेज़ार आहिनि, बदज़न आहिनि माण्हू।